नमस्कार दर्शक बंधु आज क्षुद्र भिडियो आपण मानक स्वागत। दर्शक बंधु गुरुवार यही गुरुवारटी माँ लक्ष्मी श्री विष्णु एवं बृहस्पति प्रिय होइथाए। तेणु दर्शक बंधु जदि आपण माँ लक्ष्मी कृपा को पाइबा पई चाहुचंती तेबे आपण यही भिडियोटी को निश्चय देखंतु। आज आपणको एपरी 11टी कथा कहिबी जहाँकि आपण माने गुरुवार दिन करिबा अनिर्वाज्य अटे। जदि आपण भूल रे मध्य एही 11टी कार्य को करि दियंती तेबे माँ लक्ष्मी आपणक उपरे एवं आपणक परिवार उपरे रुष्ट होई जाइथांती एवं देवगुरु बृहस्पति मध्य आपणक उपरे रुष्ट होई जिवे। एवं दर्शक बंधु भिडियोर शेष में मु आपणको एपरी किछि उपाय कहिबी जहाको करिबा द्वारा आपणक घर को केबे भी धनर अभाव देखादेब नाही एवं आपणक घरे निश्चित भावरे उन्नति हेब। तेणु करी अधा अधूरा ज्ञान न शुणी भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु एवं भिडियो रे कुहा जाउथिबा प्रत्येक कार्य को थरे मात्र परीक्षा करी देखंतु। भिडियोटी को शेष पर्यंत देखिले ही आपण एही उपायर सठिक प्रयोग करि पारिबे जहाद्वारा आपणक घरे उन्नति हेब। जदि आपण माने निज घरे माँ लक्ष्मींकर कृपा चाहुचंती तेबे एही भिडियोटी को निश्चय देखंतु एवं भिडियो रे कुहा जाउथिबा प्रत्येक कथा को पालन करंतु। दर्शक बंधु संपूर्ण विषयटी को जानिबा पूर्वरु भिडियो को लाइक करी कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी अवश्य लिखि दियंतु। दर्शक बंधु एही गुरुवारटी श्री विष्णु एवं माँ लक्ष्मींकर अत्यंत प्रिय होइथाए। जदि आपण जानतरे किंबा अजाणतरे एही 11टी कार्य को करि देउछंती तेबे आपणक जीवन रे उन्नति केबे भी होई परिबो नाही एवं आपणक घरे महाविपद देखा देइथाए। प्रथम केउ कार्यटी आपणको गुरुवार दिन करिबा उचित नुहे। प्रथम कार्यटी हेउछि जदि आपण गुरुवार दिन निज घर को सफासुतुरा करूछंती। जदि गुरुवार दिन कौनसी भी व्यक्ति निज घर को सफासुतुरा करिबे तेबे जानी रखंतु माँ लक्ष्मी सेही घरु चली जाइथांती। तेणु दर्शक बंधु जदि घर को सफासुतुरा करिबार अछि आपण बुधवार दिन करि पारंती। एपरी करिबा द्वारा माँ लक्ष्मी प्रसन्न हेबे किंतु भूल रे भी आपण गुरुवार दिन निज घर को सफा करंतु नाही। द्वितीय कार्यटी हेउछि जदि गुरुवार दिन निज घरर सदस्य मानकर महिला कपड़ा को सफा करूछंती। दर्शक बंधु आपणको एही कथाटी टिकी आश्चर्य लागुथिबो। तेबे जदि घरे महिला कपड़ा अधिक होई जाइछि तेबे आमे किपरि गुरुवार दिन सफा करिबु नाही। जदि आपण माने एही दिन महिला कपड़ा को सफा करूछंती आपण जानिले आश्चर्य हेबे। जो महिला कपड़ार पानी आपणक बाथरूम रु बही जाए आपणकर भाग्य मध्य दुर्भाग्य होई आपणक निकट को चली आसी थाए एवं सेई महिला पानी परी आपणकर सौभाग्य पानी परी बोही जाई थाए। कारण देवगुरु बृहस्पति रुष्ट होइथांती जदि आपण गुरुवार दिन कौनसी भी महिला वस्त्र को सफा करिथांती तेबे भूल रे मध्य आपण गुरुवार दिन महिला कपड़ा को सफा करंतु नाही। तृतीय कार्यटी हेउछि जदि आपण गुरुवार दिन कदली खाउछंती। जदि आपण भूल रे मध्य गुरुवार दिन कदली खाउछंती तेबे जानी रखंतु कि गुरुवार दिन कदली गछ को पूजा करा जाई थाए। लक्ष्मी नारायण को उद्देश्य रे एवं देवगुरु बृहस्पति पई कदली गछ को पूजा करा जाई थाए। लक्ष्मी नारायण को उद्देश्य रे कदली गछ को पूजा करा जाई थाए एवं देवगुरु बृहस्पति मध्य सेथिरे संतुष्ट होइथांती। चतुर्थ कार्यटी हेउछि जदि गुरुवार दिन केही अजाणतरे हेउ निजर नख किंबा चुटी को काटी देउछंती एवं आमिष भक्षण करंती तेबे तत्क्षणात् माँ लक्ष्मी रुष्ट होई जाइथांती एवं सेमानंकर सौभाग्य दुर्भाग्य रे परिणत होई जाए। पंचम कार्यटी हेउछि गुरुवार दिन राशि तेल किंबा सोरिष तेलर दीप निज घरे प्रज्वलित करंतु नाही। जदि आपण माने गुरुवार दिन दीप को प्रज्वलित करूछंती तेबे केवल घियर दीप ही प्रज्वलित करंतु। एपरी करिबा द्वारा आपणकर बृहस्पति ग्रह मजबूत होइथांती एवं लक्ष्मी नारायण आपणक उपरे संतुष्टि हेबे। षष्ठ कार्यटी हेउछि
ଗୁରୁବାର ଦିନ ଯଦି ମହିଳାମାନେ ନିଜର କେଶକୁ ସଫା କରୁଛନ୍ତି ତେବେ ଏହା ବହୁତ ବଡ଼ ଅମଙ୍ଗଳକାରୀ ଅଟେ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଏବଂ ଘର ପରିବାରରେ ଅଶାନ୍ତିର ବାତାବରଣ ଦେଖା ଦେଇଥାଏ। ତେଣୁକରି ଗୁରୁବାର ଦିନ କୌଣସି ବି ମହିଳା ନିଜର କେଶକୁ ସଫା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆମ ପାଖରେ ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ପଇସା ଅଛି ତେବେ ଆମେ ତାକୁ ନେଇ ଗର୍ବ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଆମେ ସଦାସର୍ବଦା ଭଲ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଏବଂ ବାସ୍ତୁକୁ ମାନିବା ଦ୍ୱାରା ଆମର ଯେପରି ଉନ୍ନତି ହେଉଛି ଆମ ପିଲାମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଠିକ୍ ସେପରି ଉନ୍ନତି ଘଟିବ। ସପ୍ତମ କାର୍ଯ୍ୟଟି ହେଉଛି, ଯଦି ଗୁରୁବାର ଦିନ ଆପଣ ଭୁଲରେ ମଧ୍ୟ ତୁଳସୀ ପତ୍ରକୁ ଛିଣ୍ଡାଉଛନ୍ତି ତେବେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରୁଷ୍ଟ ହୋଇଯାଆନ୍ତି। କୁହାଯାଏ କି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଏବଂ ନାରାୟଣ ଗୁରୁବାର ଦିନ ତୁଳସୀ ଗଛରେ ବାସ କରିଥାନ୍ତି ଏବଂ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ମଧ୍ୟ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ତୁଳସୀ ଗଛରେ ବାସ କରିଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ମତରେ ଗୁରୁବାର ଦିନ ତୁଳସୀ ପତ୍ର ଛିଣ୍ଡାଇବା ବାରଣ କରାଯାଇଛି। ଅଷ୍ଟମ କାର୍ଯ୍ୟଟି ହେଉଛି, ମିଥ୍ୟା କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ପର ନିନ୍ଦା ପରଚର୍ଚ୍ଚା ଆପଣ ଗୁରୁବାର ଦିନ କରନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ ଆଳସ୍ୟପଣରେ ପୂଜାପାଠ ନ କରି ବସି ରୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ଯେତେ ପାରୁଛନ୍ତି ଗୁରୁବାର ଦିନ ପୂଜାପାଠ କରନ୍ତୁ। ଯଦି ସମୟର ଅଭାବ ହେଉଛି ତେବେ ଆପଣ ଗୋଟିଏ ସ୍ୱଚ୍ଛ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ମଧ୍ୟ ନମସ୍କାରଟିଏ କରିପାରିବେ। ନବମ କାର୍ଯ୍ୟଟି ହେଉଛି, ଯଦି ଆପଣ ଗୁରୁବାର ଦିନ କୌଣସି କଳା ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରୁଛନ୍ତି ତେବେ ଏହା ମଧ୍ୟ ଦୁର୍ଭାଗ୍ୟକୁ ଟାଣି ଆଣିଥାଏ। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କ ଘରେ କିଛି ଅଳିଆ ଆବର୍ଜନା ବହୁତ ଦିନରୁ ପଡ଼ି ରହିଛି ଏବଂ ତାକୁ ଆପଣ ସଫା କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତେବେ ଆପଣ ଏହାକୁ ଗୁରୁବାର ଦିନ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଧ୍ୟାନ ନଥିଲା ତେବେ ଆପଣ ଗୁରୁବାର ଦିନ ନ ଫୋପାଡ଼ି ଶୁକ୍ରବାର ଦିନ ତାକୁ ଫୋପାଡ଼ି ପାରିବେ। ଦଶମ କାର୍ଯ୍ୟଟି ହେଉଛି, ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କୁ ମାରିବା। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଛୋଟ ପିଲାଙ୍କୁ ଶାସନ କରିବାର ଅଭ୍ୟାସ ଅଛି ଏବଂ ଆପଣ ଗୁରୁବାର ଦିନ ପିଲାଙ୍କୁ ମାରି କନ୍ଦାଉଛନ୍ତି ତେବେ ଏହା ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁଃଖର କଥା ଅଟେ। କାରଣ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ କହିଛନ୍ତି ଯେ ଗୁରୁବାର ଦିନ ଯେଉଁମାନେ ପିଲାମାନଙ୍କୁ ମାରିଥାନ୍ତି ସେହି ଘରୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଚାଲି ଯାଇଥାନ୍ତି। ଏବଂ ଶେଷ ସଂକେତଟି ହେଉଛି, ଗୁରୁବାର ଦିନ ଆପଣ କୌଣସି ପୋଡ଼ାଦ୍ରବ୍ୟ ଭକ୍ଷଣ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣ କେବଳ ଗୁରୁବାର ଦିନ ଏହିସବୁ ଜିନିଷକୁ ଖାଇବାକୁ ବର୍ଜନ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଗୁରୁବାର, ସଂକ୍ରାନ୍ତି ଏବଂ ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ଦହି ଏବଂ ଦୁଗ୍ଧର ସେବନ କରୁଛନ୍ତି ତେବେ ଆପଣ ଲକ୍ଷ୍ମୀ ଛଡ଼ା ହୋଇଯିବେ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହା ଥିଲା ସେହି 11ଟି କାର୍ଯ୍ୟ ଯାହାକି ଗୁରୁବାର ଦିନ କରିବା ବାରଣ ଅଟେ। ଏବେ ଆମେମାନେ ଜାଣିବା ଗୁରୁବାର ଦିନ କେଉଁ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଦ୍ୱାରା ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଥାନ୍ତି, ଯାହାକି ମୁଁ ଭିଡ଼ିଓର ଆରମ୍ଭରେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଥିଲି। ସେହି ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟରୁ ସବୁଠାରୁ ସହଜ ଏବଂ ସରଳ କାର୍ଯ୍ୟଟି ହେଉଛି, ବୁଧବାର ଦିନ ଅର୍ଥାତ୍ ଗୁରୁବାରର ପୂର୍ବଦିନ ଆପଣମାନେ ନିଜ ଘରକୁ ଭଲ ଭାବରେ ସଫାସୁତୁରା କରନ୍ତୁ। ଗୁରୁବାର ଦିନ ମହିଳାମାନେ ନିଜର ମୁଣ୍ଡକୁ ଧୋଇବେ ଏବଂ ସ୍ୱଚ୍ଛ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରି ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି କିମ୍ବା ଫଟୋକୁ ହଳଦୀ ପାଣିରେ ସ୍ନାନ କରାଇବେ ଏବଂ ତାପରେ ଶ୍ରୀ ସ୍ତୁକ୍ତମ୍ ଏବଂ କନକଧାରା ସ୍ତୋତ୍ରମ୍ ପାଠ କରିବେ। ଏହାପରେ ସେମାନେ ଧୂପ, ଦୀପ ଏବଂ ପାଚିଲା ଫଳ ନେଇ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କୁ ପୂଜା କରିବେ ଏବଂ ତାପରେ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଦାଣ୍ଡ ଦୁଆରେ ଗୋଟିଏ ଚିତା କିମ୍ବା ଝୋଟିକୁ ଅଙ୍କନ କରିବେ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ରହିବାକୁ ଯିବ। କିନ୍ତୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣ ଗୋଟିଏ ଥରରେ ତ ସଫଳତା ପାଇପାରିବେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଗୁରୁବାରକୁ ଗୁରୁବାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ଠା ଏବଂ ବିଶ୍ୱାସର ସହିତ ଏହିସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ କରୁଛନ୍ତି ତେବେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପା ପାଇପାରିବେ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ପସନ୍ଦ ଆସିଥିବ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ପସନ୍ଦ ଆସିଥାଏ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି, ନମସ୍କାର।